हाँ महाराज। बाहण के कितनी सेक्सी आवाज है। के बोली? हाँ महाराज। महाराज, अरे हाँ। खड़ी हो। मेरे दिल की प्यारी, तू तो कांप रही है, खड़ी तो हो। आपको मैं कांपती हुई लग रही हूँ? मुझे तो तू हालती हुई सी लागे है। यहाँ मेरी आंखों में आपको आंसू नहीं नजर आ रहे? घूंघट हटा, तभी तो तेरे आंसू देखूंगा। अरे दीवाना बाती अंधेरे गुब्बार महल में के करे है? चाल रंग महल में चाल। महाराज, मैं आपको मुंह दिखाने लायक नहीं रही। के बात, मुंह पे गुमड़ी लिकड़ रही है? आपका जो पूरणमल है, हाँ। उसने मेरे साथ में बदसलूकी की है। ए, गलत बात। सुन भाई धन्ना, क्यूकर भाई? उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। अच्छी बावली बात करे, तन्ने ना छेड़ूंगा, ओके रामफल ने जाके छेड़ूंगा। पहला जा और उस पूरणमल का शीश धड़ से अलग कर दे। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। तेरे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोला ना चाहती। ए अंधेरे गुब्बार महल में। अरे दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती है। अंधेरे गुब्बार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। राणी न्यू ना दे, जो तू कहती है बिल्कुल गलत बात है। नहीं पिया जी, आज उसने मेरे साथ में बदसलूकी की है, मैं किसी के सामने मुंह दिखाने लायक नहीं रही। अरे मैं सब जाणू थारा बीरा का जुणसा हो मता, जुणसा हो मता। मैं तड़के पीहर चाली जा तन्ने लाग जा पता, लाग जा पता। हाय रे, हाय बता के खता हुई मेरे ते। मैं इब लग डटी शर्म तेरी से। बता के खता हुई मेरे ते। मैं इब लग डटी शर्म तेरी ते, ना अपने घरां चली जाती। अब जाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। हेलो। और फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। रुकिए, ना हम होश में हैं, ना तुम होश में हो। याडा तो सिर फुटण हो रहा है और तो मुस्कुराना दिख रहा है इसका, रो राट माच रही है। हंस रही है तो। हंस रही है? तेरा के हो गया, नू तो बता। उस पूरणमल ने मेरी इज्जत पे हाथ डाला है। अरे कड़े होया, इज्जत में भी हाथ गेर के देखूंगे? झूठ बोलती है। अरे पूरण तो भगत है। वो पूरणमल भगत नहीं, उसने मेरे ऊपर इतनी बुरी नजर डाली है कि मैं आपको बता भी नहीं सकती और किसी के सामने मैं अपना मुंह भी नहीं दिखा सकती। मतलब किसे ने क्यों दिखावे तू? मन्ने दिखा मुंह। अरे किसे ने क्यों दिखावे है? तू भी मेरा मुंह जिब देख पाओगा, जिब उस पूरणमल ने या तो फांसी तुड़वा या फिर उसका शीश धड़ तै अलग कर। ये रामायण बंद कर, मेरा इकलौता दा छोरा से, उसने मैं मरवा दूं तेरी झूठी बातां में आके। अरे पागल, तू मेरी छोटी राणी है, तेरे प्यार करण में कौन सी कसर छोड़ी? अर देखे चारों तरफ नजर घुमा के, ये बाग बगीचे तालाब बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोलां ने सुण सुण गिरगी मेरे छाती के मराद, छाती के मराद। हाय रे तेरे ते बाद कौन प्यारा सै, यो घर बार नगर थारा सारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै, यो घर बार नगर थारा सारा सै। मेरा ना कोए हिमाती। तन्ने किसने, अरे किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती, उठ क्यों पड़ी मेरी नार। न्यू ना दे। हाँ महाराज। 12 साल तक मेरा लड़का पूर्णमल भोरे में रहा है, शिक्षा दीक्षा ज्ञान लेके बाहर आया। मैंने कहा कि तेरी 365 नेव की सगाई आई है, शादी कर दूं? लेकिन मेरे बेटे पूर्णमल ने कहा कि मैं कम से कम 48 वर्ष तक, क्योंकि वेद में लिखा है, 48 वर्ष तक ब्रह्मचारी रहने के बाद शादी के बारे में सोचूंगा, करूंगा नहीं। अभी उसकी उम्र केवल 12 साल है और 12 साल का बच्चा कभी चरित्रहीन हो ही नहीं सकता। नहीं महाराज, ऐसा आपको लगता है, आपको तो पता भी नहीं कि वो कहाँ तक पहुंच चुका है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, अपनी बात कह दो और मेरी सुन लो। ना, ना, उरे ना। अरे पूर्णमल। आओ। ओ पूर्ण। आओ। उरे ना। आ गया। मैंने तुझे तेरी मौसी के पास आशीर्वाद लेने के लिए भेजा था। जी पिताजी। ले लिया आशीर्वाद? पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, मौसी बेरा ना के देणा चाहवै थी बाजियां। ओए! झूठ बोलता है। अभी तो कुछ इसने मेरे ऊपर गलत नजर डाली। तो नजर, पागल, ये बच्चा है। नजर तै के तेरा कुछ गड़ गया? नजर ही तो गेरी है। नजर डाली, कित नाल ली? इसने मेरी इज्जत, आबरू कहीं दिखाने लायक नहीं छोड़ी, मेरा मुंह कहीं दिखाने लायक नहीं छोड़ा, मेरे साथ में बदसलूकी की है। अरे पूरण, के कर दिया तन्ने यो? पिताजी, कुछ नहीं करया, मैं तो इसकी शक्ल देख देख के बावला न्यू हो रहा हूँ। देख क्या माँ का बोल रहा है, न्यू करी है। ओहो, ओहो, चली जा रे ते ढोंगण। अरे ये तो इब्बी तेरे बच्चा डन्ना हो रही है उल्टी। हम बे। अरे या कह के तू चढ़ गया। बाबू, मैं गया महल में। हाँ। यो तो मैं भाज गया नहीं, पकड़ लिया था। अर पकड़ के न्यू बोली, "आ जा।" मैं मखा, "जा।" न्यू बोली, "आ जा।" मखा, "जा।" अर फिर कस के पकड़ा, मैं फेंक के भाग गया। छोड़ती नहीं मन्ने। इसका मतलब तेरी मौसी की गलती है। गलती सारी। नहीं महाराज, मेरी कोई गलती नहीं। न्यू और कह रही थी, न्यू मेरा बूढ़े बळद ने पन्ने गेर दिया और मैं तो न्यू मर गई। तन्ने बूढ़ा बतावै थी यो। मन्ने बूढ़ा कहे? हाँ। या? या। अरे डांड। न्यू कह थी, न्यू को उसका तो कुछ भी मतलब शरीर में जम नहीं रहा यार, न्यू न्यू कह थी। चल, लिकड़ जा, हट। मेरी न्यू बेइज्जती करवाई है दुनिया सह। चल घर में तू भी, घर में चल, को भवन तो खड़ी होकर। हो गया फैसला फूसला, झूठ बोलती है तू। मैं झूठ नहीं बोल रही। अगर अपना घर बसाना चाहता हो ना, या तो इस पूर्णमल रहोगा या फिर मैं रहूंगी घर में। तो तू क्या करेगी? अगर तन्ने घर बसाना है, या तो पूर्णमल रहेगा या मैं रहूंगी घर में। आज फैसला होकर रहेगा। हो गया फैसला, मेरा छोरा रहेगा। हो गया फैसला, और तू भी रहेगी। नहीं। लड़ाई नहीं करा करते। दोनों में तो कोई एक। किसने राखूं ताऊ बता, किसने राखूं? दोनों में तो कोई एक चूज करो। अरे न्यारे न्यारे बैठ गए, हाय न्यारे न्यारे बैठ गए, दो बंदर से घर के, बंदर से घिर के। हाय न्यू तो मैं भी जान गई, पैंडा छूटेगा मर के। करके बैठ समाई। थारे तो नवा की बणू लुगाई। तू पंचाली है, दोनुआ की लुगाई। आपने तो ऐसा ही काम कर दिया महाराज। नहीं, वो तेरा बेटा है। अरे टुक, अरे टुक। मन्ने बुड्ढा के ताऊ में भी करंट आ गया, न्यू कहा, "हाय, हाय।" अरी टुक करके बैठ समाई। थारे तो नवा की बणू लुगाई, मेरी ना ओड़ बड़ी छाती। अरे घर में, है घर में जूत मार ले, बाहर में माणस बन जाती। ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। हाय, तुमसे बढ़कर, अरे सुन, तुमसे बढ़कर दुनिया में ना देखा कोई और जुबां पर, आज दिल की बात आ गई। ओ, क्या खूब आंखें हैं तेरी। राण दे ना, क्यों जुल्म करे है, क्यों घर ने पाड़े है? इब तो तू हांस पड़ी, चाल फिर चाल, रात हो रही है, चाल। हाँ, रात हो रही है तो? हाँ। ना के? इब लड़ाई, लड़ाई खत्म करो। लड़ाई नहीं, लड़ाई तो जिब खत्म होगी, जिब तने फैसला करना पड़ेगा, दोनों में तो कोई एक चूज करना पड़ेगा, या तो पूरणमल या फिर मैं। ये चलत्तर मत दिखावे, पूरणमल इकलौता बेटा है, राणी दो है। पूरणमल इकलौता बेटा, तू वो प्यारी। मना माँ की तो बहुत दूर की बात, मना इब्बे बहू बनाना ना हो रहा है। ना, अरे। आओ। या तू इन्हें सॉरी बोल दे। सॉरी, सो सॉरी, मम्मी जी सॉरी। एक काम करो, हाँ। तुम लड़ाई बंद करो और घर जाओ, बारात बारात खेल लो, जाओ। है लख्मीचंद का रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। मैं इब खोल के गेरूंगी सर गुंती के नाले, गुंती के नाले। रे हट जा, रे हट जा काले मुंह की नाग। नाग? ईब नाग बतावे, जिब ब्याह के ल्याया था ना, जिब तो मेरा क्यूकर करया करता, हाय रे मेरी गुलाबो। अरे, न्यू कोन्या। हाय रे मेरी मौसम्बी। ना, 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 न्यू कोन्या, जिब तन्ने मेकअप कर राख्या था, ये मेकअप उतर गया। हाय, हट जा काले मुंह की नाग। तेरे उस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग, तेरे उस पूरणमल ने आग बाल दी गेर के बाती। लव पूरण, यो ससले बांध है। लव पूरण भगत पे दोष मार री, पाप रूप गाती। ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरत।